बहिनी के शादी फिक्स नहीं होगे, ओकरे बर पैसा चाहिए। अच्छा, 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 हाँ, हाँ, वो हड्डी वाला कहाँ भैया, वो दो हाइवा गिट्टी ला रोड में गिरवा था, वही में सब लेके, ठीक है? अच्छा, हाँ, हाँ। समझ गया मैं, समझ गया। हाँ, हाँ, वो तोर माँ के शादी फिक्स हो गई। अरे दादा, मोर माँ के शादी नहीं गा, मोर माँ के एक्सीडेंट होए है, माँ के हड्डी टूट अबे तो काकर बहिनी के शादी लगे हे? तोर बहिनी के शादी लगे हे? भैया, गिट्टी गिरवा था मैं। मोर बहिनी के दादा। अरे मोर माँ के बहिनी के शादी लगे हे। हाँ, हो, ठीक, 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 ओकरे पैसा बर मारा। अच्छा, तो ओकर बर तोला दू ट्रैक्टर ट्राली रेती चाहिए, रेती। अरे दादा, रेती नहीं, पैसा चाहिए गा। रेती ल मैं मंगाए हूँ सर, रेती ल मैं मंगाए हूँ। अच्छा, रेती ल ते मंगाए मैं मंगाए हूँ। तो छड़ ते मंगाए होबे। अरे बाप रे, मैं उसने नहीं गा, मोर माँ के राड लगही, राड। ओ, एक्सीडेंट हो गए ना, ते राड लगही रायपुर में हॉस्पिटल में, तेकर पैसा। दोनों झन बताओ तो फिर रेती ल कोन मंगाए हे? रेती ला हमन ह प्लास्टर करवा मंगाएंगे सर, सरपंच साहब। ते तभी अपन बहिनी के शादी बर आए रहे का रे?